अस्सलाम वालेकुम दोस्तों, जीअं त तव्हांखे ख़बर आहे त सिंध हुकूमत जे पारां सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह साहब जी सरबराहीअ में पीपल्स इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी प्रोग्राम यानी PITP पंहिंजे शानदार पहिरें फेज़ जी कामयाबीअ खां पोइ PITP फेज़ 2 जो बाक़ाइदा ऐलान करे चुकी आहे। हिन सिलसिले में सिंध हुकूमत सां सहकार में सिंध जी ॿियनि यूनिवर्सिटीज़ सां गॾु महराण यूनिवर्सिटी ॼामशोरो पिणु सहकारी यूनिवर्सिटीज़ में शामिल आहे। असां हिकु मुख़्तसिर वीडियो ट्यूटोरियल ज़रिए अव्हांखे आगाही ॾियणु चाहियूं था हिन प्रोग्राम में दाख़िला लाइ रजिस्ट्रेशन जो तरीक़ेकार छा आहे, पर उन ज़रूरी मालूमात ॾांहुं वधण खां पहिरीं अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त सिंध जे नौजवाननि लाइ IT शोबे जा बहितरीन कोर्सेस मुफ़्त ऑफर कया विया आहिनि। अव्हांजी स्क्रीन ते नज़र ईंदड़ ही 12 कोर्सेस मैट्रिक, इंटरमीडिएट ऐं ग्रेजुएशन जी अहलियत जे बुनियाद ते आछा विया आहिनि, जेके सिंध जे 9 ज़िलनि में मौजूद मुख़्तलिफ़ शहरनि जे मुख़्तलिफ़ सेंटर्स में हलाया वेंदा, जिन में ॼामशोरो, हैदराबाद, मीरपुर ख़ास, ठट्टो, दादू, टंडो मोहम्मद ख़ान, हाला, उमरकोट ऐं बदीन शामिल आहिनि। हिन भेरे अहलियत जे लाइ उम्र जी हद खे वधाए 28 साल रखियो वियो आहे, जॾहिं त PITP फेज़ 2 में महराण यूनिवर्सिटी पारां हलंदड़ प्रोग्राम्स में हिननि ज़िलनि जो डोमिसाइल रखंदड़ शागिर्द अहल सम्झा वेंदा, जिन में हैदराबाद, ॼामशोरो, मीरपुर ख़ास, दादू, उमरकोट, ठट्टो, टंडो मोहम्मद ख़ान, बदीन, टंडो अलायार, मटियारी ऐं सुजावल शामिल आहिनि। हलो त हाणे हलूं बाक़ाइदा रजिस्ट्रेशन जे मरहले खे सम्झण लाइ ट्यूटोरियल ॾांहुं। रजिस्ट्रेशन ट्यूटोरियल में भलीकार। सभ खां पहिरीं पंहिंजे वेब ब्राउज़र वसीले pitp.muet.edu.pk ते वञो। हिन वेबसाइट ते होम पेज खुलण सां ई पॉपअप विंडो ते नज़र ईंदड़ रजिस्टर नाउ जे बटण ते क्लिक करियो ऐं रजिस्ट्रेशन जो अमल शुरू करियो। हाणे तव्हांजी घुर्बल ज़ाती तफ़सील एहतियात सां भरियो, जिन में अव्हांजो नालो, वालिद साहब जो नालो, जेंडर, जनम जी तारीख़, महीनो ऐं साल। तंहिं बैदि CNIC बिना विथीअ ऐं बिना डैश जे लिखो। उन बाद पंहिंजी एक्टिव ईमेल एड्रेस ऐं नंबर लिखो त जीअं तव्हां सां राब्ते लाइ इन्हनि वसीलनि खे कतब आणे सघिजे। इन बाद इंतहाई अहम क़दम यानी पंहिंजी तस्वीर अपलोड करणु, जंहिं लाइ इहो सम्झणु बेहद ज़रूरी आहे त तव्हांजी तस्वीर वारी फाइल जी साइज़ 256 KB खां घटि हुजे। इन सिलसिले में तव्हांजी मदद लाइ फॉर्म जे मथिएं हिस्से में हिकु लिंक मौजूदु आहे, जितां तव्हां पंहिंजी तस्वीर जी साइज़ हिन ट्यूटोरियल में ॾेखारियल तरीक़े सां बिन आसानीअ सां कंप्रेस करे 256 KB खां घटि करे सघो था। हाणे कंप्रेस्ड तस्वीर अपलोड करण बाद तव्हां खां तइलीमी क़ाबिलियत जे हिसे में तव्हांजी वधि में वधि तइलीमी डिग्रीअ बाबति पुछियो वियो आहे। यादि रहे, इन सवाल जो मतिलबु आहे त उहा डिग्री तव्हां हासिल करे चुका हुजो, न कि उहा जेका हिन वक़्तु पढ़ंदड़ हुजो, छो जो अॻुते उहा डिग्री कहिड़े इदारे मां पढ़ंदे हासिल कई वई ऐं उन डिग्रीअ जी मार्कशीट जी सॉफ्ट कॉपी अव्हां खां घुर्बल आहे। मार्कशीट अपलोड करण बाद ॾिनल फ़हरिस्त मां सिंध सूबे जे पंहिंजे वास्तेदार ज़िले जो इंतिख़ाब करियो ऐं
इहो बि ॼाणायो त तव्हां अर्बन या रूरल डोमिसाइल रखंदड़ शहरी आहियो। अॻिते हाणे तव्हां खां डोमिसाइल घुर्बल आहे। हाणे नेक्स्ट खे क्लिक करियो। अॻिते हिन पेज ते तव्हां खां तव्हांजो कोर्स प्रेफरेंस पुछा कयो पियो वञे। हिन जो मक़सदु फ़क़ति तव्हांजो प्रेफरेंस यानी तरजीह मालूम करणु आहे, जिते तव्हां सेंटर जो इंतिख़ाब, शिफ्ट जो इंतिख़ाब ऐं आछिल कोर्सिस मां के बि पंहिंजी पसंदि या तरजीह जा 4 कोर्सिस चूंड करे सघो था। यादि रहे त इहो हरगिज़ हतमी नाहे त तव्हांखे तव्हांजी तरजीह मुताबिक़ ई कोर्स मिलंदो, छो जो इन जो तालुक़ु तव्हांजे तरजीही शहर, उतां जे सेंटर में आछिल कोर्सिस, शिफ्ट ऐं मौजूद सीट्स वग़ैरह जहिड़नि मामलनि सां जुड़ियल आहे। हाणे अॻिते आख़िरी पेज ते तव्हां खां ॿी लाॻापियल मालूमात पुछा कई वई आहे। छा तव्हां कंहिं माज़ूरी जो शिकार आहियो? तव्हांजी घरेलू माहवार आमदनी केतिरी आहे? छा हिन खां अॻु तव्हां PITP प्रोग्राम जो हिसो बणिजी चुका आहियो? ऐं आख़िरी सुवाल त तव्हांखे PITP में हलंदड़ दाख़िलाउनि बाबति किथां ख़बर पई? फ़हिरिस्त में मौजूदु ऑप्शन्स मां लाॻापियल ऑप्शन जो इंतिख़ाब करे पुरएतमाद अंदाज़ सां सबमिट जे बटण खे क्लिक करियो। मुबारकूं, कॉन्ग्रेचुलेशन्स, तव्हांजी PITP जे ॿिए फेज़ में रजिस्ट्रेशन जो मरहलो कामयाबीअ सां मुकमल थियो। इन बाबति वधीक आगाही, इंटरव्यू जो ऐलान ऐं ॿी ज़रूरी ॼाण लाइ असांजे ऑफिशियल WhatsApp चैनल खे ज़रूरु हींअर ई ज्वाइन करियो। ऐं हा, नोटिफिकेशन जी घंटीअ खे अनम्यूट करणु न विसारींदा, त जीअं म्यूट जे PITP प्रोग्राम जी हर ख़बर तव्हां ताईं सभिनी खां अव्वल ऐं तुर्त पहुची सघे। असीं तव्हांजे कैरियर ऐं ज़िंदगीअ जे हर विख ते कामयाबीअ लाइ दुआगू आहियूं। PITP हुकूमत सिंध पारां सिंध जे नौजवाननि लाइ डिजिटल सिंध जो ख़्वाबु साबिया बनाईंदड़ क़दम।